समदिर्क जय सेवा। नेंडु जंगुबाई ना महल ते मावुरु जाति जागृत कीसेर गोंडवानातुन चेतो कीसेर नेंडु प्रति कार्यक्रमम गिरे नेंडु यूट्यूब द्वारा प्रत्यक्ष प्रचारम कीसेर नेंडु माकुन करे मायवा विषयाल काई, करे मायवली काई, समदी चोकोटु हुशार कीसेर वेहचेरु नेंडु यूट्यूब द्वारा समदिरे केंचेर मंतेर। प्रत्यक्षंगा जंगुबाई चैनल 750 जय सेवा यूट्यूब चैनल वालीर इविरते मंतेर। नेंडिगे बारी वाई माडर्ता बतत लासी इंगे ऊरु वेहानीरु। जय सेवा। जय सेवा, जय सेवा। नेंडु मम्मटु देवल पुनकु मा गोंडवाना तगा बोरगिरे देवल पुनक इत्तेके समदिरकुन उड़की बतल आता इनवलु। ते बारी तेके देवल पुनकनगा मावा पेनकु यादिते अर्त पजा, लड़ाई पात पजा, लड़ाई पात पजा, अद नेटी लड़ाई पाता दिवस आंदु। ते तान तरवाता पेनकु मरट पूजा कींतट। ते नेंडु पुनकना संदर्भमने, देवल पुनकना संदर्भमने, मोट जंगुबाईना दर्शन ते वायवलाता। नेंडिगे प्रकृति सिद्धंगा तयाराता बुयेरी इगे रोपो मंता। अनि मम्मट सोंजी पेंदुनु वर्जल कीवलाता, नारेल वहवलाता, प्रार्थना कीवलाता। इचोर डगुरु महाल मंता। नेंडु बचले चोकोट ताकतेके मा जंगुबाई सितुर सावली सियार अनि डोपमन जाव सींता, अन सींता, धन सींता, पुतुर दान सींता, बतल गिर सींता। ते ताना नेकी नेमना मरट मत्तेके मरटु गोंडवाना तगा बोरगिरे हकीम कदीम नगा माउर गोंडवाना तगा बोरगिरे मत्तेके ऊरकुनु तप्पकुंडा माकुनु सितुर सावली अनि जाव सीवल पेनांदु। नेंडु गोंडवाना तगा हरेक राष्ट्रम नगा जंगुबाईना पूजा कींतेर, येतु कींतेर। अनि माक बारी तेके यादितल तेड़त पजा नेंडु जंगुबाई माकुनु, माकु बुद्धि करुसीता। तेके पेरसा पेंदा पूजा बहन कियाना। अनि मरट पूस महानते बहन मंदना। अनि बावे महाना तगा बहन मंदना। माउर कोइतुरु गोंडवाना तगा कोइतुरु अनि दुसरगी बोर बोर मंतेरु ऊर समदिर बहन ताकना, बदनेकित ताकना। इंजरे पूस महाना तगा चेप्पुल सेलवकने उंदी महाना मेनु बूड मींडसी ताना उपास मंजी चोकोट ताकना इंजरे बोना येरु उनवकने, बोना गाट तिनवकने, बोन इटवकने, उंदी महाना, पूस महाना जंगुबाईना मंदन इंजरे। असके यादितलु पेसित पजा, यादितल तेड़त पजा माकुन वेहता। मति नेंडु तानु मरुंगसी मरटु वेले बूले मातटु, इचो डगुर पवित्र जागंतगा, मरट बगाई दांतट दुसरो पेनकनाग, दुसरो जातिता पेनकनाग बती, नेंडु मावा जातिता पेन आंदु, अनि ताना नेकी नेम बतल मंता, तान पाटिंचवकने आडमुट वातेके माकुन पावे मायो। अनि काबट्टी तप्पकुंडा जंगुबाईना नेकी नेम बतल इत्तेके कालकुन चेप्पुलकु मनवा अनि कल उनवल सेले, उंडे नीस गिर सेले, इव रंड सेलवकने बोना येरु उनवल सेले, बोना गाट तिनवल सेले, अनि बूड मींडवल, उंदी पूस महानता मा वर्त मंता, बारी तेके दुसरो जाति तगा इनके, दुसरो जाति तगा उंदी महान पियांतेर करेक्ट। ऊरकुन येस बरकत मंता, नेंड माउर तोलेतुर वेडिल गिरे, राजलिर गिरे, अदे मावा गोंडी धर्मता जंगुबाई बदैते वेहतयो, आ धर्मतुन पालन कींदिरु। अदेने मम्मटु नेंडु पालन कीसेर मंतोम। जंगो लिंगो गण संस्था द्वारा नेंडु बगगिरे मम्मटु हरेक राष्ट्रम नगा नाहकनग सोंजर मंतोम ते नेंडु ऊरा काम गिरे ऊरा हरेक काम गडे मासेर मंता। नेंडु वरोर सांतोन इंजरे आत्महत्या कींतोन इनवल मायनल गिर नेंडु पिस्सी ओर इनके वरो वरोन जाबुलकु वाता, संतान माता, उंडे वेले वेले परेशान ते मत्तुर ऊर गिरे नेंडु सांतोम इनवल इरगे वासी, सेले पलाना जंगुबाईना नेकी नेम पीतोम ते नेंडु वेले चोकोटने मंतोम, वेले आनंदने मंतोम, माक अन सीसेर मंता, धन सीसेर मंता, पुतुर दान सीसेर मंता, इंजरे वेले कुसीते वासी वेहचेर मंतेर ते नेंडु ईतल नेकी नेम समदिरे पियना, समदिरे चोकोट आयना इंजरे मावा उंदी विचार मंता, अरे अदु जंगुबाईना विचार आंदु, आ जंगुबाईना विचारतुन समदिरे मिमेटु मुन्ने वोकिटु, हरेक नाटे वोयना इंजरे मावा जय सेवा कीसेर।